एक झन होशियार चंद ह दरवाजा लगा के भाग गे हवय। देखा मैं कैसे कैसे जुगाड़ करके एती बर रील बनावत हवं। संगवारी हव, मैं आप मन ला एक चीज देखावत हवं। मैं एती बर रील बनात हवं और खेले बर एला मैं ह डब्बा ला दे दे रहे हवं तेल वाला, ओमा थोड़ा से रिहिस हवय तेल, तेला देखा मुंह कैसे लगा के पी डरे हवय। पूरा मुंह में और पैर में और पूरा बिस्तर में कर रहे हवय। थोड़ा सा मतलब नजर हटी, दुर्घटना घटी है ना। अब एक झन होशियार चंद तेन दरवाजा लगा के भाग गे हवय बाहर से, पता नहीं मैं कैसे कर करके एती बर, होशियार चंद ह दरवाजा लगा के भाग गे हवय। देखा मैं कैसे कैसे जुगाड़ करके एती बर रील बनावत हवं, एती बर प्रमोशन ऊपर प्रमोशन आए हवय, दिमाग खराब है, एक झापड़ तो हाँ। अउ मांगत हवय उहीच ला, ए दे दे वाला नरियर तेल हरे, छोटे असन डिब्बा रिहिस हवय, एमा ज्यादा तन तेल भी नहीं रिहिस हवय, ए दे कनिक रिहिस हवय, देख ना देवत के कैसे नाचत हवय, ओ दे, ओ दे दे, ये ले बेटा, ये ले। एक झापड़ परही ना, त उही मेला तोर गाल लाल हो जाही। होशियारी मारत हवस, तो तेल ला दे दे मैं ह। थोड़ा सा बस, थोड़ा सा बस, एक कनिक बस, अभी बस गे हवं, थोड़ा से बना लूँ वीडियो करके। तै ह गदर बदर मचा के रख दे हवय। देखा था तेल ला कैसे करे हवय मुंह में, दे दे। अउ आप मन कहिथव बच्चा संभालना एकदम आसान हवय, का करत होबे घर म? ऐसे कि देखइया मन बोलथें, जाने, देखइया मन बोलथें कि घर म रहत हवस, खावत हवस, पियत हवस, बैठे बैठे हवस, तेला का ही रे, ऐसे कहि कहिथें। अउ जैसे पेट के पीछे थोड़ा से भागबे त घर म जैसन हाल होथे, जाने। थोड़ा से वीडियो का बनाल गे हवं तो पूरा ऐसी तैसी करके रख दे, इतना खुश हवे नहीं है, का बतावा मैं ह। वो दे दे, खुद ही। तो वैसे रहिथे संगवारी हो, एकदम मोर दिमाग कचर करके रख दे हवय लइका ह। मिलथव आप सब मन ला अगले वीडियो म। अभी तेखर बद्दान लीला करन दका, बाय बाय। अबे लाइट ला मैं लगाए हवं ताकि मेरा रील बना लूं करके, कैसनो करके एखर जुगाड़ जमाए हवं। वो लाइट ला दरवाजा लगा के चल दे हवय, पता नहीं वो दरवाजा ला आज पहली बार लगा के कैसे गे हवय, कुछ समझ में नहीं आवत हवय। तो चलो बाय बाय ना।